अरे बा अलमारी लारे बोतल रखी नी। मने कोन ठा। तैं चकली के, बता कठे बा। हाँ, मैं चकली, कोन दूं। कोन दे? तू तो गिलास में घाल के जलावेगी, ऐसा के जलावेगी नमकीन। देखियो, मेरे सागे माथो मारण की है नी जरूरत कोनी है, ना तो मैं बा बोतल दूं और ना मैं और ल्याण दूं, बस घणो ही हो गयो थारो। अच्छा, मैं तो कहूँ घणो तेरो हो गयो। अर मेरे मामले में ना पड़, टैम का दो टुकड़ा पोवे तो पो दे, नी तो कोई जरूरी कोनी। अरे थारे तो जरूरी कोनी, पर मन्ने नी थे जरूरी हो, ई खातर कहण लाग रही हूँ। अजे टेम है, सही कहूँ, मान जाओ, थारी भलाई है ई में। मेरी भलाई तू ना सोच, मैं मेरो अच्छो बुरो जाणू। अर छोटी छोटी बातां पर घरे कांस कोन करे करे, बता दे मने, दिन गई मैं ठेके पर जातो कोजो लागूं। अच्छा, थाने छोटी सी बात लागे है के? घर खराब होण लाग रही है, मैं छोटी बात कोनी आ, बहुत मोटी बात है। मतलब घर तैं बचा राख्यो है के? फेर तो मने प्याए राख अर घर बचाए राख, दिक्कत घटाण लाग रही है, इतना सालां में कोन उजड़ियो। इयां घर बचाऊंगी नी तो थे कोनी बचणा फेर, बात तो एक ही है। अच्छा, मन्ने तू बिना बोतल कोन बचा सके, बोतल बता दे, घर ही बच जाएगा और मैं ही बच जाऊंगा। अरे तो फेर बात तो बा ई आगी, ये दोनूं बची सी जद मैं कोनी बचूं। समझदार तो होगी। जे बोतल ना बतासी नी, तू तो बियां ही कोन बचे। जे बोतल बता देसी, दो तो बचे। ए आंगलियां पासे कर ल्यो, बोतल तो मैं आज दूं न काल दूं, भलाई कोई ना बचे। अरे स्याणी सोती है, ना कांस करे, मेरे भी रात की बीपी हो रही है। थारे रात की हो रही है, मेरे नित की होवे नी, मैं सहन करे ही आऊं नी। अरे थे महान हो, सहन कर सको, म्हारे डिप्रेशन बहुत रे, म्हारूं सहन कोनी वे। वो गुटको ले ल्यूं तो मैं पड़्यो रहूंगा, नी तो दवाइयां चाल जाएगी, बीम के काटेगी। क्यों इड्डो के थे प्रधानमंत्री हो के देश का, जको इत्तो थारे स्ट्रेस रेवे, दिमाग पर लोड रेवे, के करो भाई थे? क्यांगो लोड रेवे, या बता तो द्यो मने। अरे तने बातां बोळी आण लागी, ई घर में रहणो है कोन रहणो, सुख शांति बर्दाश्त कोनी होगी तेरूं? अरे सुख शांति है कठे, आई नी जे 66 किले की मैं, अर अब 47 किले की रही हूँ। थाने ठा है के एक टेम रोटी खाऊं मैं थारे दुख में। अरे जद तने इत्तो ज्ञान है भी तू 47 किलो की रही है, अज्जे ही बोतल बता दे, नी तो 5-7 किलो की रह ली। भलाई न रुई ना, पर बोतल कोन बताऊं मैं। देख, मेरो दिमाग ना खराब कर, बोतल तो तने बताणी पड़सी। वो मेरो रोज को काम है, कोई नयो तो मैं करण कोन लाग रियो, जको तू पंचायती छेड़ी है। हाँ, रोज को काम है जदी तो कहूँ, पर अभी यहाँ रोज रोज मेरू बर्दाश्त हुवे कोनी, मैं अक्की बैठी हूँ जमा। तो तने और बर्दाश्त करने की जरूरत ही कोनी, मने लगे तेरो ही घर में टाइम पूरो हो गयो। घर मूं क्यों, भलाई दुनिया में टाइम पूरो हो जाए, खड़ी आई पड़ी जाऊंगा, कर द्यो चाहे बीर, पर बोतल कोन बताऊं मैं। तो फिर हो जाओ बीर, बारे पड़ने घणी जगह है, पड़ी जाओ। देखो अजय, थाने ठा कोनी थे के बोलण लाग रह्या हो, अर सुधर जाओ, थारी भलाई खातर कहण लाग रही हूँ, मेरो तो की कोनी जाणो। आई तो मैं कहूँ, जब तेरो की जाणो ही कोनी तो तू क्यां में हेठ पकड़ राखी है? मेरी भलाई तो ना सोच। थे आदमी लागो, भलाई जद सोची है सात फेरा लेगी आई, नहीं तो कोई और होवा नी तो मने कोई मतलब कोनी। आ बात केड़ी, भी सारा हुक्म मानना है। बे हुक्म और होवे जका मानीजे। अब कोन बतावेगी बोतल? तो मैं तो शुरू में ही कियो भी मैं कोन बताऊं। ठीक है तो फिर चलो। अरे तो पछताओगा, मान जाओ मैं कहन लाग रही। बोतल ना बतासी तो मैं जरूर पछताऊंगा, अर बीं बाद तू भी पछतावेगी। बोतल बतानी है तो बता दे, अर पंचायती ना मांड, कोजा लगांगा, लोग भेळा हो जाएगा। ये बोतल जिंदगी खराब होया मेरी, या तो कोन बताऊं मैं। अरे तेरी जिंदगी मैं खराब कर दूंगा ना बताई तो। अरे मान जाओ या ना करो। अरे थाने ठा कोनी थे के करन लाग रहे हो, कितनी मोटी गलती करो। बोतल बतावे के? बस ठीक है, तू जा, अब आ ना जाई, उठ जा बस। अठे ही रवे और बोतल ही कोन बतावे, सके रोज को काम है। ये हुए ये। केस खत्म क्यों की? अरे, क्या हो बेटा? क्या हो, क्या हो? क्या बात हुई? हुयो के पिताजी, मैं दारू पी राखी, मने लड़ के घरूं बाहर काढ दी। घरूं बाहर काढ दी? हाँ। के बताऊं बेटा, घणो ही बड़ो घर देख के रिश्तो कर्यो, अर चोखो ही देख्यो छोरो तो मेरे कानिया। के करां, अब किंगे माई बड़ के थोड़ी निकली जाए। इतनी दारू पीण लाग गयो। हाँ पिताजी, अब तो बहुत ही पीण लाग गया, रात दिन एक कर राखी है बा। पीतो तो हो ही, थोड़ो बहुत पीतो पहली, पण इतनी पीण लाग गयो मने कोन ठा हो। पिताजी, इयां तो मैं कोन जाऊं, थे काम करो या तो कोई पंचायती करके मने भेज द्यो। के करां बेटा, पंचायती करां और बियां तो काम सरे कोनी, जे लोगां ने भेळा करां और पंचायती करां और ले जावां और बियां तो बदनामी होणी है। और मनां में खटास आ जाएगी नाक के। अब तो कीं आकलो सोचां के बीने शिक्षा मिल जावे और घर ही नी टूटे, कोई न कोई तरकीब ही बनानी पड़सी। तो पिताजी फिर कीं तो समाधान काढो, इयां कियां होसी? एक काम करां बेटा, तू अब तो जा, ठीक है, और मैं कपड़ा चेंज करके आऊं। हाँ, ठीक है पिताजी। ठीक है नी? ठीक है पिताजी। हाँ। मैं समझ गई। हाँ। कितना दिन हो गया तने, हैं? दारू पी के छोरी ने बाहर काढ दी, हैं? शर्म कोनी आवे तने थोड़ी बहुत? ये बोल के दी तने छोरी, हैं? थाने शर्म कोनी आवे? दारू पी पी के छोरी ने परेशान करो, अरे बीने घरूं काढ दी। ये बोल के दी थाने छोरी, हैं? पाळ पोस के दोरी बहुत करी बड्डी। थारे लारे कर दी, थे जैसा ज्यूं करो बीं सागे। शर्म कोनी आवे थाने? ओ देखो जी, इतना ताता होने की जरूरत कोनी है। अच्छा, तू छोरी ने इतनी टॉर्चर करे और मैं ताता ही ना हुआं। तने ठा कोनी, लोग इन छठी को दूध याद करा दें थाना और पुलिस करके। वो तो शुक्र कर के मैं उस टाइम कीं कह्यो कोनी। ओ जी, बे पड़्या थाना और तहसील, थारो जी करे ज्यूं कर लियो, मेरो घर है, मैं तो यहीं पीस्यूं। थाना तहसील तो मैं बाद में करस्यूं, पहले तेरी या गर्मी उतारस्यूं। पिताजी, ओ के करो थे? आपके जवाई पर हाथ उठाओ? बेटा, तू ई आदमी खातर बीच में आई है, जिको तने इतो परेशान करे। देखो पिताजी, चाहे किसा भी है, पर मैं सात फेरा लिए आंगे सागे। आदमी है मेरा, चाहे मेरे सागे कियां सलूक करे, कोई बात कोनी, पर आं पर थे हाथ उठाओ, ओ मैं बर्दाश्त कोनी कर सकूं। अच्छा, मने तो लोगां बतायो के इयां टॉर्चर करे, दारू पी के इयां परेशान करे। जणा मैं आयो, मने के वाड़ी पड़ी? कोई नी पिताजी, मैं तो थाने कदी ओळमो दियो कोनी, अर ना कदी जिंदगी में देऊं। जिसा है नी, मैं आप ही बर्दाश्त कर लेस्यूं। अच्छा, अब इतो हेत हुग्यो? ई आदमी खातर तू इतो बोले, जिको पी के ईने होश कोनी, के करण लाग रयो हूं, के नी करण लाग रयो हूं। इतना लाडां गोडां हूं तने परणाई, अर आज वो तेरे सागे ओ सलूक करे। अर तू मेरो हाथ और पकड़े, आज कूट कूट के हूं तो सीधो कर देतो ईने। पिताजी, एक लुगाई को फर्ज होवे आपके घर ने संभालनो और आदमी की सेवा करनी, वो मैं मेरी मेहनत तू करण लाग रही हूँ। बाकी कीं मेरी किस्मत में लिखेड़ो है नी, बियां होबो करसी। पिताजी, अब थे जा सको, राजी खुशी आओ तो थारो घर है, और जे मारा कुट्टी करनी है तो मेरे घरे ना आइयो। ठीक है, तो मर तो तू जाणे, तेरो काम जाणे, आई है बीच में। मेरे पिताजी थारे साग जिसो व्यवहार कर्यो नी, बी खातर मैं माफी मांगू थारूं। अर बा थारी बोतल अलमारी में रखी, मैं ल्या द्यूं मैं, थारो जी करे नी बित्ती पी लियो। एक मिनट, मैं तेरे सागे इतनी बदतमीजी करी, तने घरूं काढ दी, तैं पिताजी सामने मेरो पक्ष लियो। तो पक्ष तो थारो ही लेऊं, सात फेरा लेके थारे लारे ही तो आयेड़ी हूँ। आदमी हो, के करे नी पति परमेश्वर होवे, तो पक्ष तो लेणो बणे ही है नी। कोई बात कोनी, थे चाहे कितना ही गलत चालो मेरे साथ। प्लीज, मने माफ कर दे तू, मैं तो क्षमा के काबिल ही कोनी। एक दारू पीछे मैं तने घरूं काढ दी, तू पिताजी सामने होगी, कमाल कर दी। पिताजी कोनी, थारे खातर मैं पूरी दुनिया के सामने हो जीस्यूं, थारे पर कोई आंच कोनी आण द्यूं। कोई नी। मन्ने तो पाप चढ़ा दियो था बहुत मोटो। मैं इतो पढ़्यो लिख्यो हूँ, आ बात ही कोनी समझ्यो भई औरत घर की लक्ष्मी हुवे। अब तो समझ में आवे नी, अब तो समझ गया। देर आए दुरुस्त आए, कोई बात कोनी, ठोकर खा गई अक्कल आया करे। फिर भी मान ले तू पिताजी के सामने बोलगी, मेरे पीछे जको मैं क्यांई के काबिल कोनी। चलो कोई नी, होगी जकी होगी। होगी कोनी, बस आज के बाद मैं कदी दारू कोनी पीऊं और आपणो घर ही सामूंगा। चलो ठीक है, रो ना अब। देख ले, मेरो तो काम है लोगां ने जागरूक करणो, और मैं खुद ही मेरो घर उजाड़ आऊं। कोई नी तो अब रो ना, चलो मैं चाय बना दूं थारे खातर। चलो कोई बात कोनी, मने माफ कर दे। हाँ, हाथ ना जोड़ो थे।